गांव वालन के समस्या और भवानी शंकर के दलील सुनला के बाद हम रुद्र प्रताप सिंह गांव के पंचायत की तरफ से फैसला करतानी कि गांव वालन की खेत खातिर पानी भवानी शंकर के खेत से होके जाए। यह बाटे तो लोगन के रुद्रा के फैसला और रुद्रा के फैसला हमरा मंजूर बा। रुद्र प्रताप, रुद्र प्रताप, रुद्र प्रताप, सत्य के इंसाफ करे, झूठ के न माफ करे, जुर्म के खिलाफ रहे, आंधी तूफान हवे रुद्रा। शिव जी के रूप हवे, साहस अनूप हवे, छाया कबो धूप हवे, शिव के वरदान हवे रुद्रा। देख एकरा कल जाला कि एक प्यादा के हाथों राजा के मौत। भाई तू टेबल पर शतरंज बिछा के राजा प्यादा कर। वहाँ पूरा समूचा गांव अपन खेत में नहर खोदता। हाँ तो का भइल? दानवीर कर्ण हमार भाई जी गांव वालन के अपन खेत दान में दे दिल बाड़े। अब वो नहर बनावन सन चाहे नाला, हमनी के का घंटा वो जमीन खाली इंकर ना हो, वो जमीन पर हमनियों के बराबर का हक बा। बुझा लोग एक छट्टा जमीन ना दे। बुझाता मालिक के माथे पे मियादी बुखार चढ़ गइल बा। जमीन बांट बांट के हंसत बाटे कि हंस हंस के जमीन बांटत बाटे, कुछ बुझाते नहीं के। का जाने ले तू लोग हैं कि हमरा अंदर परमात्मा के आत्मा समाहित हो गइल बा जे हम परोपकार भलाई के काम करे लगल। ससुराते ही ने देख, बहुत कुछ पावे खातिर ना थोड़ा कुछ के कुर्बानी देवे के पड़ेला। मतलब ये समझनी ना? वे था हमार मतलब केहू के बड़ा जल्दी समझ में ना आवेला। कहे कि मतलब समझत समझत मतलब ही निकल जाला। अगला बेर फिर पार्टी का टिकट हमरे मिले वाला बा। अब समझ ले कि जवन छवि हमर पूरा जिला जवार में बन गई बा, तुम्हें चुनाव जीतल त मुश्किल बा। यही से हमरा कोनो ऐसन हाथ के साथ चाहिए जेकरा अंगूठा के सहारे पूरा जिला जवार के वोट मुझे मिले। वो हाथ बा रुद्रा के। हम तो पहले ही से जानत रही कि मालिक जोन करेलन सोच सोच के करेलन, और तोनी लोग कर कर के सोचेला। अरे मुंशी, तोरा बारे में एगो बात पक्का बा। का? ऊ है जेकर पोछ कबो सीधा ना होके कुकुर।
गरमाद हमर देह पिया पूर्व में दाब के गरमाद हमर देह पिया छतरा लपेट लो पजोत नइखे सरदी हरल न झाड़ एहो पिया ओ बेदर्दी छतरा लपेट लो पजोत नइखे सरदी हरल न झाड़ एहो पिया ओ बेदर्दी आवन सट जा धकेली पट जा तावा के रोटी जैसे दहिया पे पलट जा मनवा तो कर पीली जरूरत परे है पिया मनवा तो कर पीली जरूरत परे है पिया करवा में दाब के गरमाद हमर देह पिया करवा में दाब के गरमाद हमर देह पिया जबले न बीत जाए पापी बरसात हो तबले तू रह राजा संगे दिन रात हो जबले न बीत जाए पापी बरसात हो तबले तू रह राजा संगे दिन रात हो कुरवा में टांग ला बहिया में बांध ला देहिया पिसन जैसे एहो राजा सान ला केहू न आई प्यार करनी संदेह पिया केहू न आई प्यार करनी संदेह पिया करवा में दाब के हाय करवा में दाब के गरमाद हमर देह पिया करवा में दाब के गरमाद हमर देह पिया हमू ना एकदम पागल बानी इतना भला आदमी खातिर पता ना का सोच लेनी दिमाग खराब हो गेल बा हाईकुल हिसाब किताब राम प्रसाद के दिखा दिया करा हमरा के अरे रुद्रा भाई बहुत देर हो गई बा तहर शादी के बात करे के बा। अरे सावित्री वहाँ पहुँच गई होई चली जल्दी आई। रुद्रा भाई नमस्कार। नमस्कार। लगा था कि सुबह से मेरे कहीं जल्दी जल्दी में जाए के तैयारी बाका। हाँ कुछ जरूरी काम रहला है इसे जात रहनी जा बाकी तू सवेरे सवेरे जा कैसे हे गांव के हर रोज नया नया समस्या और विकास के कोनो आसे नहीं के देखा पटवन खातिर पानी के रास्ता चाहिए तो अपना जमीन दे देनी हम दे देनी तहरा कला पर लेकिन रुद्रा भाई समस्या के समाधान नहीं खे कहल का चाहता खुल के कहो देखा हम चाहता नहीं कि अपना गांव अपना सरकार मतलब अगला विधायकी के चुनाव हम खुद लड़े चाहता नहीं लेकिन तेरा मदद के बिना कुछ संभव नहीं है ना इससे तेरा पूरा के पूरा सपोर्ट चाहिए हमरा। अब जब तू गांव की भलाई के बात कर रहा बड़ा गांव के अच्छाई के बात कर रहा बड़ा तो रुद्र प्रताप के वादा बा कि अगला साल के इलेक्शन तू ही जीतबा। आओ चलो चली बिना माई के पलल बढ़ल बा हमार बेटी गौरी ओकर लूर गुण में तनिका सा कमी बेसी हो सकता बाकी दिल से उ गंगा जल जैसन पवित्र बिया। अरे वो चिंता न करी पुजारी काका बस इतना समझ ली कि गौरी एक घर से दूसर घर जा रहल बिया कोनो तकलीफ ना हो के देव ये राम प्रसाद के वादा बा। रउआ गौरी की तरफ से बिल्कुल निश्चिंत रही हमनी के आशीर्वाद के साथ साथ समय बता दी बारात लेके आ जाए। चलिए पढ़ा अच्छा चलो
बदरी में छुपल चांद आज हमरे सुहाग रात के सेज पा के बैठल बा। आज बुझाइल के आदमी जौन सपना देखेला अगर वो हकीकत में बदल जाओ तो कैसन लागेला। कैसन लागेला? बता दी। ला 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 ला